जय जोहार, नमस्कार संगवारी। हमन पहुंच गए हन अभी गढ़ कलेवा। तो आप मन ला अंदर जाके दिखाथन का का डिश हवे। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी। ये हरे संगवारी अंदर जाए के रास्ता, तो अपन अंदर चलथन। और ये गढ़ कलेवा के पूरा मेन्यू, जो कौन कौन से डिश है, पूरा दिखाए गए संगवारी, देख सकते हैं। और यहाँ पास है टोकन सेंटर, जहाँ टोकन लेके, और यहाँ है छत्तीसगढ़िया पकवान डिश, आप मन देख सकते हो। और यहाँ गरम गरम बनाए जाथे। अपनो ऑर्डर दे दे संगवारी, आहन त खाए बिना मजा नहीं आए। और यहाँ बनाए जाथे चीला। देख सकते हो कितना बड़ा तावा है संगवारी, एमे बनथे चीला। हमन संगवारी कुछ खाए बर ले हन, तो यहाँ देख सकते हो अपन टमाटर चटनी है, धनिया मिर्चा के, और अलग से मिर्ची चटनी है। तो यहाँ से सेल्फ सर्विस है, अपन खुद से निकालना रहथे संगवारी। यहाँ सब बैठ के खात पियत हे, सब अड्डा बनाए गए हे, देख सकते हो मस्त घेरा करके। और यहाँ के नज़ारा बहुत अच्छा है संगवारी। संगवारी देख सकते हो, ये हरे मुंगेड़ी, ये फरा और ये हरे माड़ा पेठा। तो हमरो मन के पकवान रेडी हो गए हे, खाए के तैयारी चालू है संगवारी। एक नंबर टेस्टी है। तो आपो मन आओ और फैमिली के साथ एंजॉय करो संगवारी।